जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। हमन जात हन धान खरही रचे बर। ये देख सकथो हमर संगवारी मन ह, ये देख सकथो, हमन जात हन सिरवे खार, ओ शीतला तरिया। ए डाहन देखाथन हमन आप मन ला। नहीं, एके झन आवत हे, ये देख सकथो। अरे, हमर भाभी ह, हमर गाँव के बनिहारिन मन ह 9:30 बजे निकलथे। ये देख सकथो, हमर पीछे में भी आत हे महिला मन ह। एमन लुए बर जावत हे बे। के बज गे निकल के? के बजे निकलथे पुरी मन ह? के बजे निकलथे कहूँ? तुम यार 9:30 निकलथो। 9 बजे निकले करो ना। मैं नहीं बताऊंगा। लगथे मन डर्रा गे, काबर फोटो खींचत कथे। हाँ। हे जा, ब्लॉग बना, ब्लॉग। ब्लॉग। अच्छा। का बोला? अरे क्या करूं मैं इसका? वीडियो या? तो काबर बनात हस? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। तुमला देखा बर वो। ये मन ह डर्रा गे हे। वो कोन हरे देखा? मैं नहीं बताऊंगा। ती हरस वो। ती हरस। अउ कोन हे तो? देख, मैं आँखों में दिखाता हूँ। हाँ, बस। अब आए ना लाइन पे। ये हमारे भैया जी अभी आए लेट। गजब बेइज्जती है। बहुत लेट आथे भैया जी हा। गणित बिगड़ गए। हाँ। हाँ, गणित बिगड़ के बोलत हे। मैं नहीं मानता। ओ दे हमर संगवारी मन जात आगे में। यही पास रुकबो हमन हा। संगवारी हो, हमन खेत में आ चुके हैं। ए डहन रचत हेबे हमर धनेश भैया, ए डहन भाभी जी हेबे, ए देख सकथो। तो चलो संगवारी, हम मन हा आगे मिलथन। ए हमर संगवारी मन हेबे, कपड़ा वपड़ा चेंज वेंज करत हेबे, ए दे सियान ह। ए डहर हमर भाई मन ह गट्ठा बनात हे। हमन कपड़ा वगैरह बदल रहे हन, अब हमन जावत हन ए दे भाड़ा बांधे। अबे क्या बोल रहा है? क्लियर बोल, क्लियर बोल। भाड़ा बांधे बर हमर निमेश दोस्त निकल गे, चित्रसेन प्रवीण भैया निकल गे हे साइड। एती सियान मन हेबे, अउ मैं भी सियान मन डन जाहूँ, काबर कि लगथे मोरो सियान ह उमर आगे हे। चल झूठा। इधर देखो आप मन हा, देख सियान मन मस्त बांधत हेबे। ये दे बीड़ा ला। अउ ती बांधत हेबे। एती अउ सियान हेबे। ये दे। कैसे बांधे भाई? कैसे निमेश? छोटे नहीं रहना चाहिए बीड़ा। लगथे मन छोटे छोटे बीड़ा बांधत हे, काबर खुद ल देखना है। क्या बोला तूने? हाँ, चित्रसेन गोदू आदमी है। देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा। हंसते मुस्कुराते। चलो, हमार निमेश भाई ठीक से बांधे भाई, ठीक है। चलो संगवारी, आगे मिलथन हमन हा पानी वगैरह पिए के समय। हमारे यहाँ ऐसा ही होता है। एक पाँच घाट ने दे, अब पानी पिए बर उठबो। भैया मन आवत हे, डंडी में आवत हे। शकल देख सकते हो। नंबर 1 का कमीना। थकान के सेती हंसी भी नहीं निकलत हे। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? इतना थर्रा गे हन भैया। ये बड़ी अच्छी बात कही आप। इधर निमेश, कैसे लगा भाई? हैं? मस्त भाई। ठीक है। हार्ड वर्क लगी समझ ला, लेकिन ज्यादा मेहनत, ज्यादा इंग्लिश तो नहीं आए। अब हमारे ये भैया मन पानी वगैरह पी। फिर हवा नहीं आवत। देखो। का नहीं आथे? हवा नहीं आवत हे। बैगन। नहीं आथे। फेंक दे रहे लाला, ते फेंक दे पूरा। मैं नहीं छींका भैया, ये टाइम चित्रसेन बे। मैं हाँ। भैया, इंद्रदेव सुन ली। सुन ली। क्या बात है सर, क्या बात है सर। हवा आ गए। चलो। योगीनाथ आ गए। ये योगीनाथ बोलथे भैया जी ला। ये क्या सुन रहा हूँ मैं? मुख्यमंत्री। प्रधानमंत्री टाइम पे है। ये प्रधानमंत्री जी। ऐसा लगा मेरा मजाक? अबे पानी वगैरह पीबो हमन हा। ओकर बाद एक डायरेक्ट जब तक खरही पूरा नहीं होही तब तक नहीं हमन नहीं पानी नहीं पियन। ऐसे हमन विचार लगा हाँ। ऊपर से घाव पिए बर आगे ना बाहर नहीं होगा। कुछ समझे दया? अब हमन सीधा माहिष्मती जैसे काम करबो हमन हा। समझ रहे हो? भल्लाल दो। खाओ माँ कसम। ये क्या है? कोई आ गया का? हाँ, काफी ड्रेस है। ये है। टूटी है रे। मैं नहीं मानता। पिया दे का? हाँ। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़। पानी वगैरह पी रहे ना, फिर से लगबो काम में। हाँ भैया मन सांफी लपटत हवे, पूरा निमिष निकल गए हे, थोड़ा सा बचे हे, पूरा भारा बंधा गे, जतना रिहिस ओतना रस्सी। अब हमन ह खरी बनाए बर स्टार्ट करबो। एला इंसान ह साइड करत हवे धान ला, बोले जाए तो करपा ला। मेन बिचान देखथन कते करा हे, साफ करत हवे एकर जगह ला। ओती चित्रसेन भारा बांधत हे। कते कर देबो गा? हाँ, देख ले, बीच ला देख के करना, बीच ला देख के करहू। ये देख सकत हो। चलो, अब घेरा वेरा करबो। नहीं, बाहर निकालबो गा। मस्त गोल गोल में से चुटुक नहीं दिखे। हाँ, अबे देख सकत हो, करपा ला करत हे, स्टार्ट करत हे हमर भैया जी मन ह। अब खेत देख के नहीं करूँगा क्या? चना गाना है आई। अबे साले। पार रचा गे हे। अब गाभा भर के स्टार्ट करबो हमन ह। ये रहा हमर भैया जी मन लावत हे बे। ये देखत हो संगवारी, मैं हा धान के बीड़ा ल धर के जावत हूँ। ये डहार बहुत ही कच पचाथे धान के बीड़ा ह। ये राग में कर, अब ये साइड फेंकहूँ मैं हा। हमर श्याम बाबा ह रचत हे बे, ये देख सकत हो। अब अतनी कन बचिस हे बे। अरे, पूरा खेत ला ढुला रहे हन। खरी जबरदस्त मस्त गोल दिखत हे, भैया जी दौड़त आत हे, ऐसे लगत हे सबो ल ही कमात हे। जलवा है हमारा। और हमर भैया मन जावत हे, लास्ट वीडियो चलत हे। ए, हमर निमेश भाई, भैया मन सब डोहार डरिस हे बे, एक एक कड़ा कंप्लीट कर देन। फिर हमर सियान ह का कथे, गाभा भरत हे, एक झन झोंकत हे बे, दू झन लावत हे, अउ एती सकलत हे। ये तो चारों मुड़ा देख रहे हो आप मन ह। अभी एक जोर में एक एक कड़ा कंप्लीट कर देहन। तो वाला खेत कंप्लीट हो गए, अब अगला खेत में जाबो, ये वाला खेत में काम करबो। ये आगे दिखात हूँ आप मन ला, ये डहन रोड गए हे, इस साइड देख सकते हो, ये वाला खेत है। सियान मन बांधे के स्टार्ट कर दे, अब महू बांधो। अति सब भाई मन आवत हे, आराम करत हे मन ह। तो मन ह लास्ट बीड़ा बांधत हे। बहुत जोर से भूख लगत हे। शकल देख के आप मन जान सकत हो कि हमन कतना भुखाए हवन। संगवारी हो, हाथ मन ला धोवत हन खाना वगैरह खाए बर। हमर सियान धोवत हेबे, भैया मन धोत रहे, खेती और धोवत हेबे। संगवारी हो, अब भात खाबे स्टार्ट करत हन, सब्जी बटी चलत हे मन के। हाँ। ये देख सकत हो, हमन के सब्जी बटी चलत हे दे। पानी बनी सब्जी खावत हन हमन ह। देख सकत हो। ये तो मस्त। 25 है का? 25। ये देख सकत तीन झन के मिल भी गया आज। गंगा। ओ आगे दिखात हन, ती सियान खावत हे खाना। लाल भाजी खावत हे। संगवारी, ये देख, खान धर लेना मन ह। संगवारी हो, हमन खाना खा रहे हैं, अबे देख, आराम करत सब कोई, देख सकत हो। जेकर सेवा करथो, ते मन रोगी रोगा नहीं। आराम करत, मस्त आराम करत हे मन। अब महू आराम कर जाहूँ, तब मिलथन आगे। संगवारी हो, आराम कर रहे हैं, अब काम में भिड़बो। भैया ह कपड़ा पहिनत हे, फिर हम सब कोई कपड़ा पहिने बर तैयार हो गए। सियान ह मस्त सुते हे। बाकी वहू उठही तहन काम स्टार्ट करबो। संगवारी हो, तो काम ल स्टार्ट कर देन हमन ह। रचे बर पया बनात हन। ये देख सकथो, पया बनात हे, मगर सियान मन ह, भैया जी मन ह, ते मन पहली बार काम करे ला हे। आप मन देख सकथो, मैं मन ला सिखावत हूँ। चल झूठा। ना भैया? हाँ। हाँ। आज पहली बार, पहला दिन। हाँ। जिंदगी में पहला दिन। कोई दिक्कत नहीं, सियान मन ला मैं हा ठेका दे हूँ। कितने टैलेंटेड हैं आप। नहीं डाले जी। ये देख सकते हो, उसन कुछ नहीं आती मोर उसन। हाँ। ये देख सकते हो आप मन भी। त संगवारी हो, आप मन भी इसने भरई काम करे हो का, कमेंट में जरूर बताहू ना। चुप कर बे कुत्ते। अब मोर वीडियो में आप मन बने रहो इसमें। अपने जात हो काम करे बर। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। मोर संगवारी मन गारी दे दिही। तो चलो मिलते हैं। हमर संगवारी मन देखथन कि इतना बाहुबली भारा ल उठा सके, नहीं उठा सके। लगथे एक ही बार में उठा डरिस हे। 150 रुपया देगा। हमारे भैया जी और चित्रसेन तो छोटू वाला लावत हे। चीटिंग करता है तू। शरीर वाला होके हे। वाह, छोटे थे भाई। अरे, सियान मन रचत मस्त गोल मटोर, एकदम तगड़ा वाले। निमेश लग तो गए, साफी बंद नहीं आए। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ना जी? तोरे बांधा भावे दादा। मोर, मैं यार ठीक बांधा, देख, ए मन ला बांधे नहीं आए। वजन आथे त भैया, शरीर ला भी देख मोर। ज्यादा ना तेरा। ऐसे का? अच्छा, चलो ठीक है। अरे, देख, छोटे छोटे धरते हैं, देख। अब तो देख लेना, तू देख बेटा। इधर अब आगे दिखाता हूँ यहाँ। बहुत ही मजेदार फिर शाम होते आए हे और थोड़ा सी बचे, उसके बाद हमन घर जाबो। फिर दिखाता ना, मस्त तगड़ा रचत हे बे सियान मन, हम मस्त दिखत हे। राइट। अब हमन ह पूरा कमा रहे हन शाम का होत ले। तगड़ा ही पैसा, मजा आएगा अब तो। जेला खरही रचवाना है नहीं तो 2500 में रचथन हमन ह। संपर्क कर लू चित्रसेन सिन्हा के माध्यम से, ग्राम सेमरा बखारा, जिला धमतरी, छत्तीसगढ़। संगवारी हो, चलो दिखाथन फिर। ठीक से बिंदु भाई, कैसे? संगवारी हो, हमन खरही रच दे हन कम, हमन के घर जाए बेरा हो गए हे। अरे बांध दे, कम दे दादा। ये देख सकते हो, अब घर जाए बेरा चलत हे, रस्सी वस्सी बंधात हे। हमारा भैया जी पूरा देख सकते हो, मैं बोलना नहीं चाहता हूँ। लसिया गया है। कुछ भी। और इधर निमेश देख सकते हो। निमेश के तो हो गए। हाँ, जैसे पैसा के नाम लेवे नहीं, वैसे एकदम खुश हो जाता लड़का है। पैसा ही पैसा होगा। संगवारी हो, अब हमन घर जाके तैयारी हो गए हे। ये देख सकते हो, हमन घर जाए बर निकल गए हैं। ये देख सकते हो, ये दे हमर सियान मन ह अगुवाए हेबे, अउ मैं पिछवाए हबो, काबर के मोला ये दे झोला जांगरी पकड़ना रहिस हेबे। इस तरफ जाना है मोला, खेत से निकलत हन हमन ह। ये देख ना भाई, देख भाई, आराम से निमेश। ये काकी खेत में चघे, भारा में चघे हेबे। अरे, हाय बोल काकी। ये देख। भारा रचथन। तहु मन आओ कनिया। हाँ, तहु मन आओ का? हमीच बनतानिया। ये रे। एकरे खेत लो करबो, जाती बिराती। चल उतर काकी, अब हमर रचबो। हमर काका लस खा गे, दिखत हे वो ह। नी दिखत हस काका? हाँ, आगे तीर में आबे त देखाहूँ तोला। थक जरा बेटा। ए काकी खेत में चघे, भारा में चघे हे। अरे, हाय बोल काकी। ये देख। तहु मन आओ कनिया। हमीच बनतानिया। ये दे कका आवत हे गा धीमी धीमी गति से। बेचारा हे कइसन करत हे। कका बहुत मुस्कुरात हस गा। ये दे हमार कका जी। संझा हो गे हे। हाँ, एती सियान ह रचत हेबे खरही ला, थोड़ा सा बचे तेला। एती हमार भैया जी मन लावत हे। सियान मन ह बाहुबली की तरह फेंका गया। प्रवीण यादव, प्रवीण यादव सिक्स लगाते हुए। काकर पिकअप लिस गा? हाँ, देख सकते हो। अच्छा। चल फेंक दे कका। या, खानी हे कका, हाँ। काकी हे। संझा होत हे। चलो संगवारी, गा दू ठन बचे हे, एखर बाद हमन ह घर बर जाबो। संगवारी हो, हमन घर जावत हवन। मोर पीछू मोर साथी मन आत हे, आगे में भैया हेबे, ये देख सकथो। अउ संगवारी हो, आप मन ह मोर वीडियो में नया हो तो लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो, काबर कि छोटे छोटे ब्लॉगर हन तो देख सकथो। अरे छोटे मोटे ब्लॉगर हन, कोई भी अगर गलती होही मोर जुबान के माध्यम से आप मन ला, त सॉरी, अउ का कथे, माफी दूहू भाई, काबर कि नवा नवा हरन हमन ह, अभी सीखत हवन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ जय जवान।